सेवालाल महाराज की। अब नारायण भाऊ केला भाऊ। उलकाणी जायनी केला भगवान, उलकाणी आयनी। आपणे समाजेम सेवादास माऊली आयो राम। कळो काई की नी? वळखेच कोनी, वळखेच। तोन वळखे कोनी गोर, भाया तोन वळखली दो मोर रे। तोन वळखे कोनी गोर, भाया तोन, तोन वळखे कोनी गोर सेवा तोन। तोन वळखे कोनी गोर भाया तोन। सारी गोर भरताई झारे वेळे नाय। दन उन्हाळेर दाबेर मोरे नाय। ओरे जीवडान लागो गोर भाया तोन। तोन वळखे कोनी गोर सेवा तोन। ते थम मोरेन दाबेन लागे। वा, वा, वा। मोर केला गो भगवान, मन कुण बचाए? हाव नी महाराज। मनोनी शरण जावे सर्व भावे देवासी। वा, तो हा उत्तरील पार बहु दुस्तर नदीचा। वा। मन ये माया सागरे माईती हमारो महाराज अभंग काढो, नको नको म्हणा गुंतू माया जाळी। हाव नी महाराज। मायारो जाळ कुण तोडिये, कुण? तोडिये। तोन वळखे कोनी गोर सेवा तोन। तोन वळखे कोनी गोर बापू तोन। ए, घाई घाईती झारो तो भाषण। हात जोडे लागो पोसे वाळे नाय। मार जीवडान पडगो गोर भाया तोन। तोन वळखे कोनी गोर सेवा तोन। भाषण चले गो। ए भगवान, मन कुण बचाए, मन कुण? बचाए। ठासन चले गो, मनोनी शरण जावे, सर्व भावे देवासी। मन केलागे गोरमाटी दाबी लावच रे बापू, मन मारे शिवी रेनी जना गोडे दाब लीदो। अन सेवादास गोरमाटीन केलागो केरी तरी जीव जर बस राहू। लबाड बोले तो पाप छ। रामू, लबाड बोले तो पाप छ, पण यदा कदाचित एखाद्यारो जीवन जर बस राहू, वरमाई पुण्य छ, वरमाई। पुण्य छ। गोरमाटीन केला बात आहे कोनी? सेवादास माऊली, ओ गोरमाटी तिसरी वेळ आपण बंजारा लोक। मारुती महाराज बोलत होते पदरी। वा, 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 वा। महात्मा हेन चले गे। हा। वो महात्मा हेन चले गे, वो बोले। अन रोन बोल अमर हेगे। जना सेवादास माऊलीन मोर केलागो, तोन काई दू, तोन काई? तोन काई दू केलागो। काय देऊयासी व्हावे उत्तरायी वो। ए काय देऊयासी व्हावे उत्तरायी। ठेविता पायी जीव थोडा। ठेविता पायी जीव थोडा। वा, वा। गुरुजी, राम परे मुटन मन क्या काई कर भगवान, एकच काम कर रे, अपमान सहन करेर शक्ती हमेन दे, हमेन। गुरुजी, मन काई काई भजन्या कच, तोन काई आवच, तोन तीनच अभंग आवच, तीनच। वजन कर तू, भरपूर वही केली, टकडा केची, मग तू टकडा पुरता ही छेनी, टकडा पुरता बी। तुका म्हणे जाण व्हावे लहानुनी। माता माऊली, माता माऊली माया तोडन चलेगी, माया तोडन। आज, आतच, आज सासरेम छू। आपण काई कजा, हमारो मायरो छ, हमारो मायरो। मायरो कोनी येन सासरो केरो, माता माऊली मायरे निकळी, मायरेन। चालो जावो सासरेती मायरेन रे। चालो जावो सासरेती मायरेन। चालो, चालो। चालो जावो। श्रीराम चव्हाण गुरुजीरेन। दिनो माता माऊलीन दान, चालो जावो। ए, चालो जावो। ए, अब जाऊं म मारे मायरेन। मारो वीरा आयो छ लेन, चालो जावो। चालो जावो, सासरेती माय। मग काई केरो जी गुरुजी, अब लक्ष रेकाडो। वाह। आता मी जाईन आपुल्या मायरा। आता मी जाईन आपुल्या मायरा। निरोप्या संता हाती आला, निरोप्या संता हाती आला। येनच कच मायाजाळ तोडो, मायाजाळ। वसे प्रकारेती। बोलो। हिराबाई देवीदास राठोड, उंदुर समिती, 101 रुपयार पारितोषिक। भगवान अंगलारेन समाळ, अंगलारेन। ओरे साथो साथ दत्ता नामदेव आडे, रेवाळो मार नगरीरो भूषण, उंदुर समिती 51 रुपया होच। बोल हो। हॅलो। काय, काय महाराज? उत्तम बाबुराव राठोड। वा। दत्तवाडी सर, एनुर समिती 21 रुपया, बाबू सेवा नाईक, एनुर समिती 21 रुपया। वा, वा। कैलासवासी, कैलासवासी कनीराम देवराव जाधव। वा। भाऊचा तांडा। शाबास। ये हमारो बंजारा रत्न। वा रे वा। भजन पारखेवाळ माटी। भजनेरो पारखी। 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। भगवान येनुन अंगलारेन समाळ, अंगलारेन। बोल दादा। थावरू सोमला चव्हाण। वा। रेवा दत्तवाडी, ये समिती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद सरपंच। भगवान, उन अंगलारेन समाळ, अंगलारेन। चालो जावो सासरेती मायरे। ए, चालो जावो सासरेती मायरे। शेवटरो दन मीठो वे जावा। मारी याडी बाप मर जावा, चालो जावो। चालो, चालो। गुरुजी, अभंगेर वाणी छ। वा। अभंगेर वाणी छ, शेवट तो भला, माझा भाऊ गोड झाला, आलो निजाचिया मायरा, भेटू रखुमाईच्या वरा, भेटू रखुमाईच्या। कारण हे ब्रह्मांडेरो नायक, मार माता माऊली, तार नामेर मा हेत्ती रे, ओन सोनेर पालकीम लेजो, पालकीमा। लेजो। याडीन सोनेर पालकीम लेजो, सोनेरी पालकीमा। लेजो। ए याडी चलेगी रे बाप डगरा गोय। ए आंबा आंबलीरी सुगी उतरगी। याडी बापा गळे हार दाओ विरोळिया। ए सुनो लाग तारो आंगणियो रे। आंबा आंबलीरी। हा, जोडी। अरे। जनार्दन रामदास, कैलासवासी जनार्दन रामदास चव्हाण। ओर सामती 101 रुपया बक्षीस, दत्तवाडी तांडा। पूजा अविनाश राठोड, राहणार दत्तवाडी, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। पल्लवी बबन राठोड, ओर सामती 51 रुपया। वाह। भगवान, हाई याडी डगरगी, बाप चलेगो। हा, हा। बाप डगरगो, याडी डगरगी। वा, वा, वा। आंबा आंबलीरी सुगी उतरगी। वा, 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 वा। याडी बाप घणे हरदाव रे वीरणिया। हा, हा। सुनो लागत तारो आंधळिया। ए याडी डगरगी रे बाप डगरगो। ए आंबा आंबलीरी। अरे लोरी। परिवार देख रे भटून। सुभाजन हे गे याडी री जागी केन। काही तारो फोन लागेनी। बोल, बोल। असे प्रकारे ती याडी डगरगी, बाप डगरगो। वा, वा, वा। करे ना? हा, हा। वो दी भेने आमेलीच। वा। दी भेने आमेलीच। वा, वा, वा। याडी तो बोलीच कोनी। हा, हा। पण भोजाईन कच, भोजाईन। ओर भाईन, हा, हा। ओरे प्रेमीन बोलच। वा, वा। वीरणा, याडी कच, याडी जा। ए सासरे मा दुःख छ र, मायरे मा सुख छ। वा, भाई वा। मार मायरे रो पतो केदनी रे राम। ए वा, भाई वा। मारे मायरे रो पतो केदनी रे राम। सासरे मा दुःख छ र माये। ए जोडी। वा भाई। सासरे मा दुःख छ र मायरे मा। अरे जोडी। वा, वा। दादा, केई नी चाले नी रे। हा, हा। केतु आयनी। केतु आयनी, वा। केतु आयनी जना सपळा गे मनेर माई काई काई या। वा। बोल भाऊ। हे भजन सांभळताय आकाश भानदास राठोड, रेवा दत्तवाडी, वा। ये सामती 51 रुपया। शाबास। कांताबाई भानदास राठोड दत्तवाडी, ये भाऊ सामती 51 रुपया। धन्यवाद, वा। धन्यवाद। भगवान, आंगला रेन समाळ, आंगला रेन। अरे कोईच केई नी गुरुजी। हा। जना गैवराव भेनेरो प्रेम म्हणजे सागरेती पर ओर माया छ। भोजाईर गळे पडी, भोजाईर गळे मा। या तू तू बडी मातोरी। या तू तू बडी मातोरी। ए जोडी। या तू तू बडी मातोरी। या तू बोल भोजाईना। दादा, अशा प्रकारे आम्हाला सीताराम महाराज याडी गीत केला, याडीरोज भजन करू। याडीरो भजन। वोन कच मातो, वोन कच। अरे केलागो दक्षारी 59 छोरी काई केलागो। एकी बाईन बोलायच खरी, एकीन बोलायच। अन जना लुडी लगाडेवाळा जना कोईतरी करतो तापस ना केलागो लुडी लगान। तापस लेरो केलागो बेठे बेठे। आयनो कोनी दादा, वत साधू आयो, वत साधू। याडी ओ नारद रे गळे माई नाय। याडी ओ नारद रे गळे माई नाय। याडी ओ वाजेली काई को गुरु बीना। याडी ओ वाजेली काई को गुरु बिना। नारायण केलागो। गुरुज करणो। माऊली केलागो, जाण तेणे गुरु भजीजे। वा, वा, वा। तेणे कृतकार्य होईजे। वा, वा, वा। मूळ चिंतन सजे संतोषती। पल्लव सारखा। अशा प्रकारे ती भिया फक्त काई करेरो मनक्या गुरु कर लेणो। वा, वा। वरो कल्याण होत, वरो कल्याण। कारण शेवटेरी विनंती रो दोना। ए आदि देवा तारो देवा बा। शाबास। ए रात दनेरी विनंती रो दोना। वा भाई वा। येता बेटे दे बजाया। जय सेवालाल, जय सेवालाल, जय मारगोर।